दिखाऊँ। मोर बेबी दिखाना, तैयार कर चुके हूँ, काजल पाउडर लगा रहा हूँ, मालिश कर चुके हूँ। और संगवारी हो, कुछ कुछ ला पता नहीं है कि हमर बच्चा बॉयज हरे कि गर्ल्स हरे, ऐसे करके। तो संगवारी हो, हमर बच्चा। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नवा ब्लॉग में संगवारी हो। तो यहाँ देख सकते हो, हमर घर चोरो बोरो परे, अभी दिवारी के तैयारी चलत हे धीरे धीरे संगवारी हो। आज के वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब करके रखे रहो संगवारी हो। आहा देख, छुही म सब घोराए माढ़े संगवारी हो। अउ कथरी ओन्हा हे, गाना चलत हे, कॉपीराइट मत देबे गा यूट्यूब महाराज। अई, एमे माहू ही कहात रहे हो। जजरा, यूं मोहब्बत चरण चरा। अउ ए तरफ हे संगवारी हो हमर दादी हा, जो कि फिलहाल अभी नहा के आइसे, खाना खाइसे, चुंदी मुड़ी एकर ऐसे झितरी बही असन हे, देख सकथो संगवारी हो। और संगवारी हो, आगे ब्लॉग में आप मन बने रहिएगा, आगे के वीडियो ला देखू संगवारी हो कंटिन्यू। और आज के वीडियो में एकदम मजा आही ना डोकरी दाई? डोकरी दाई जिंदाबाद संगवारी हो, मैं डोकरी दाई ल वोट दूँ, आगे वीडियो में बने रहू। चलो। और संगवारी हो, देखो भाई, सब इसने झितिर बितिर पड़े हे वह। और दिवाली के फुल तैयारी चलत संगवारी हो। और हमर गांव में कल परसों 7 तारीख के चुनाव हे संगवारी हो, कल बस गेप रही, ओखर बाद अउ माँ हा डोकरी दाई ले हाथी छाप में वोट दी संगवारी हो। और हमर क्षेत्र के जाने माने प्रत्याशी हमर डोकरी दाई हे संगवारी हो, जे हाथी छाप में खड़े हे, अउ ओला दबा के वोट देना है संगवारी हो। हाथी छाप में हाथ उठा के बोल दाई। हाथी छाप में वोट दो। चलो संगवारी, आगे वीडियो ला देखो भाई, बाद में मिलता हूँ आप मन साथ। हाँ, ये भी देखो संगवारी। हम काला वोट देबो हम। हमर उम्र ला देख ले। तो कौन दिही तोला? काबर दिही तोला? ते खुदे प्रत्याशी हस त। हाँ, ते का सियान हो गेस का वो? हाँ। ये तो बहुत पुराना बास्केट संगवारी हो, जेन हमर माँ के टिकावन में आय रहिस हवय। न वो, जेन आज तक हो गे 30 साल हो गिस एला, कम से कम। ले चलो त भाई, बाद में मिलो संगवारी हो। 2000 years later. ले दूध ले, दूध ले, दूध ले। दूध वाले आगे, दूध ले। के पैसा के दूध लेबे? 100 रुपए के। 100 रुपए के दूध नहीं है मोर करा। सब क्या देखना पड़ रहा है। तो चलो अभी चलथो संगवारी हो हमर रूम के तरफ। बाबू मन सोए हे और ये देख सकथो संगवारी हो हमर रूम ला कैसे दिखत हमर रूम, अभी मस्त दिखत हमर रूम के होगे तैयारी सब। यस, हो चुका है ना, तुमको नहीं पता क्या मेरे रूम का साफ सफाई हो गया है? क्या तुमको नहीं पता? तहन फिर वीडियो ला अइहा करही तहन। बेबी दिखाऊँ। मैं बेबी दिखाना, तैयार कर चुके हूँ, काजल पाउडर लगा रहा हूँ, मालिश कर चुके हूँ। और संगवारी हो, कुछ कुछ ला पता नहीं है कि हमर बच्चा बॉयज हरे कि गर्ल्स हरे, ऐसे करके। तो संगवारी हो, हमर बच्चा ना बॉय हरे संगवारी हो। आप मन हा कंफ्यूजन में मत रहू भाई। अउ भका भक, सॉरी। जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। मोर हाथ कति हो? जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब करो संगवारी हो। अउ का करहू, लाइक करहू, शेयर करहू। मस्त। और ये तरफ संगवारी हो, मस्त देख सकते हो, हमर बाबू के मालिश होवत हे। क्यों चित्रा, क्या कर रहे हैं मेरे बिट्टू को? मालिश कर रही हूँ, योगा करा रही हूँ। योगा नहीं कर रहे, मेरे बिट्टू को परेशान कर रहे हो तुम। क्या बिट्टू, मम्मी के साइड हो कि पापा के साइड हो? मैं पापा के साइड हूँ। देख, पापा के साइड हो बोलत था, तो समझ नहीं आए का? संगवारी हो, अभी आए हूँ मैं काशी के दुकान में और आज हम पार्टी करे, पार्टी करबो आज। 150 रुपया देथे और आज मछली पार्टी होही मस्त। गाँव वाला नेवात दे। तो संगवारी हो, अभी मस्त शाम के समय हो संगवारी हो, तो आप सब ला सांझ कन के ना जय श्री राम और जय बजरंग बली संगवारी हो। और देख सकते हो हमारे गांव के फंटा लोगों को। और संगवारी हो, आगे वीडियो में बने रहो जी आप मन, है ना, आगे मिलते हो, आप मन बने रहो। तो संगवारी हो, देख सकते हो हमर संझा कुन के हमर गांव के माहौल ला। यहाँ पास मस्त फ्री फायर खेला संगवारी हो। ये दे, देख सकते हो संगवारी हो, हमर गांव के माहौल कुछ इस प्रकार से हवय। और मैं अपन दुकान ला बंद कर दे हूँ संगवारी हो, मस्त। बस इतना कुछ है संगी हो। अरे गैया माता आवत हे। अरे तो मोर दोस्त के दुकान, काशी किराना स्टोर, उधारी बंद कहात हे। और ये है मेरा फेवरेट दोस्त हरिश्चंद्र निषाद। अबे इंद्रा। चलिए आगे देखिए आप लोग संगवारी हो। और इधर देख सकते हैं, लगा था ना संगवारी हो। अभी फिलहाल हमन जात हन कैलाश मनगर, वो बेचारा हमन ला पार्टी देथे, हमर संगवारी हो, अच्छी पार्टी। अभी जात हन संगवारी हो, अभी रात हो चुके हवय, देख सकते हो अंधियार होए हे अभी। और जात हन मैं और काशी जात हन संगवारी हो, देख सकते हो भाई। हाँ भाई कैलाश, तू जल्दी सामान लेके पहुँच ना यार, हम तुम्हारे घर नहीं आ सकते ना। हमन बांधा महान काशी और मैं, और बंदे लोगों को भी ले आ, और यहाँ पर मच्छी को ले आ, कढ़ाई सुद्धा, और भात को भी ले आना भाई, है ना, और गलत चीज़ को मत लाना, और जल्दी आना, और जल्दी से बांधा में आ, और इधर ब्लॉग बनाएंगे हम लोग संगवारी मन के लिए। हाँ, जल्दी से आ जा। हाँ, और जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है भाई, जल्दी आना, ठीक है। तो देख सकते हो संगवारी हो, यही वो आदमी हरे जेला मछरी मंगवाए रहे हन। तो संगवारी हो, देख सकते हो हमर आज के पिकनिक के मच्छी सब्जी। देखा जी संगवारी, कैसे बने हे तेला। अभी देखो संगवारी, हमर मच्छी, अब कौन अंधियार में पिकनिक मनाथे तेला। यहाँ दी मजा जी का जी आज के जी। रुको जरा, सबर करो। तो संगवारी हो, अभी रात कन के 8:40 हो संगवारी हो, और अभी मैं ब्लॉग बनात हूँ संगवारी हो। और अभी चलथन बाबू मन के रूम में संगवारी हो, बाबू रूम मन के में। और संगवारी हो, एदे देखो, मैं पहुँच चुके हूँ बाबू मन के रूम में। आहा दे बड़े मामा मन के सोथे संगवारी हो यहाँ। और ये देख सकते हो, ये मैं हरव। और संगवारी हो, हाँ, का कहिथे, आज मस्त मच्छी पार्टी होइस संगवारी हो, मस्त मजा आ गे संगवारी, मस्त मछली पार्टी में। और कुछ कुछ क्वेश्चन कर रहे हो संगवारी हो आप मन ह, तेखर जवाब देना है मोला कि हमर बेबी ह गर्ल्स हरे कि बॉयज हरे, ऐसे करके। तो संगवारी हो, हमर बेबी ना बॉयज हरे संगवारी हो, ठीक, क्लियर संगवारी हो। और अगला कि हमर बाबू के फाइनल नाम थमन यादव होगे संगवारी, फाइनल थमन यादव करके। और कुछ कुछ ला आप ला बता देथव संगवारी हो। थमन यादव, रघु यादव, रघुनाथ यादव, अउ का का नाम रखे रखे संगवारी हो एमन ह। तो अउ का बोलो, अउ संगवारी हो, आज की वीडियो ला मोला अपलोड भी करना है, थंबनेल भी बनाना है, हर चीज करना है। तो आज के 9, मतलब 8:40, 9 बजने वाला है संगवारी हो। तो आज तीन मेहनत करे लगी संगवारी हो, 11-12 बजे ले अपलोड करके एडिटिंग भी करना है मेन बात। तो फिर संगवारी हो, बहुत मेहनत करना है अभी। तो संगवारी हो, मेहनत ला देखते हुए संगवारी हो, अपन चैनल ला सब्सक्राइब करू, वीडियो लाइक करू और फुल मया दुलार दू संगवारी हो, वीडियो शेयर कर दू। तो फिर संगवारी हो, वीडियो ला एंड करे के समय आ चुके हे जी। अउ का सवाल रहिस हे, मैं भुलात हूँ संगवारी हो, का का सवाल रहिस तेला। और संगवारी हो, और कुछ सवाल के जवाब ना मैं दूहूँ, अगला वीडियो में दूहूँ संगवारी हो। आज की वीडियो बस यहीं तक, तब तक दया मया रखे रहू संगवारी हो, फुल सपोर्ट करू, लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलबो अगला वीडियो में। बाय बाय, टाटा, राम राम, सिया राम, जय सिया राम, जय हनुमान की जय।